लुटाया ना धनवाता मम्मी जी पाइयानु हो दादा लुटाया धन धनवाता मम्मी जी खजानावानु हो एलना देखी देखी एलना देखी देखी हरस मनावा की लागे लाल भावन हो एलना देखी देखी हरस मनावा मनवा लागे भावन हो तरह तरह के शेर में भाव हो। अब बबुआ के ऊपर भी शेर है, उसमें बबुआ के पापा पुनित पाड़े का आगमन होकर के चाहे आए नीरज आदित्य नीरज कभी आगमन होकर के चाहे कहना बा हो दादी जी भाई ले आनंद मनवा में भाई बाजे हो दादी जी आनंद मगन भाई लीता मनवा बधाई बाजे हो हर्षित मन हुआ जीत भैली तो दुनिया में मागन भैली हो हर्षित मन हुआ जीत भैली तो बधाई बाजे हो बेटी से बनल ई समाज बाटे जय श्री राम। बेटी से बनल ई समाज बाटे और ज्ञान में बिटिया रानी की बड़ी मम्मी जी से 500 रुपया का आशीर्वाद बाबा बोल लग के आपके चरणों में प्रणाम। जय बिटिया रानी को सम्मान सहित सरस्वती मैया दी बाबा लंबी उम्र दे। बेटी से बनल ई